जो बनना मुँह मरल गोड़ हाथ छनक। अरे ओ भोसड़ी वाले भौजी, हई अपन चुचिया काहे काटतारू हो, तनी हमरा के समझाओ। तो का हाल बा भाई लोग, आज के वीडियो में कुछ हम नया बकचोदी करे वाला बानी। आज के वीडियो में एगो बंदर के लिए आयल बानी। सरवा एकदम बंदर खानी लागेला। तो बिना कनो लड़ावा लहसुन के आज के बकचोदी स्टार्ट कर जाओ। अरे सरवा, ये हमारा वीडियो में बंदर कहाँ से आ गई रे, तनी ध्यान से देखी। ओ ये तो अमित पटेलवा हवे। दिल पर चला के गोली हमरा जानम के डोली, दूसरा के घरे अब जात लागता। आज हम गला फाड़ फाड़ के रोएम रे दादा। हम लाड़ पकड़ के रोआ न सरऊ। बात बेहोश ना भइल हो के देखाई का लो। अरे ई का एकरा तो सही के दांत लागबे रे। पानी मार। अच्छा तो दुआरा पर माल के बारात आवता, आ तोहरा दांत लागता। ए अमित भैया, तनी हमरा के बताव, सरऊ तोरा दांत लागता तो ई लड़वा पकड़ के काहे दांतवा लागता हो ना, हमरा के तनी समझाव। ए भाई, हई अमित पटेलवा के देख, ई सरवा के दांत लागता तो ई लड़वा काहे पकड़ ले रहता, एक लड़वा भागल जाता। अरे सारे साफे ते माई चोद के पैदा भइल बारे कारे सार। पानी काहे मारा तारे, डायरेक्टर का मुँह में मुँह दे सरवा के ठीक हो जाओ। इस सरवा ढंग धरता सरवा बेहोश होके के। तो हम सुसुक के रोए, ठुनुक के रोए, बिहू के रोए। रोइबो तो हम सुसुक के, हम बिहुक के, हम सुसुक के तोरा नानी मातारी के चोद देम। दो ना तू गाड़ी दो, अगर जे साले लड़की के भैया सुन लेहलस तो गाड़ में अपन खारा लंड तोरा पेल दी सरऊ। जो बनना मुँह मरल गोड़ हाथ छनक। अरे ओ भोसड़ी वाले भौजी, हई अपन चुचिया काहे काटतारू हो, तनी हमरा के समझाओ। लहंगा में घुस गइल धमिना हो गइनी हम कभिना सखी। लहंगा में घुस गइल धमिना हो गइनी हम कभिना सखी। अच्छा ये बात बा, यही से अपन चुची काटतारू। लहंगा में घुस गइल ढमिना आ हो गइलू तू गभिना, तब तो सरवा अपन लंड काट के फेंक दी रे हमनी सा। जब ढामिने तोरा के गाभिन कह दी तब तो मरद के कोनो जरूरते नइखे ना भाई लोग। हई तनी ढामिन के साइज देखो, आई भौजी के साइज, मतलब भौजी के समझ सकता रहा तो सब भौजी के सामान के साइज। इस सरवा इतना बड़ा ढामिन एकरा में घुसी तो ई गाभिने ना सरवा भी जाई। ई कौन गाना हरे, इससे अच्छा तो सारा सेक्सी फिल्म बना देते सरवा। मियाँ जे सारा टनटना दिल देखा के। काहे ले लो मजा यार आरे छोड़े के जब रहे जात बन घरे तोहरा पापा जी से कहे। अच्छा काहे ले ला मजा, अच्छा काहे ले ला मजा यार छोड़े के जब रहे तो ये भौजी इस सरवा अकेले ही मजा थोड़ी ले बा, एकरा साथ साथ तूहो मजा ले हो कबनू। तो
ए बात खातिर एकरा बाबू से कह जाता रू जा कह हम जाना तानी सरवा के बाबू कैसन हवे। इस सरवा के बाबू नु एकरो से बड़का हरामी बावे। आ जइबू नु तो सरवा डबल तोरा के गाभिने क दी सरवा के बार में। कवनो कहे हो ने कवनो कहे ने बा तो लोकेशन चालू कर एकर ढोरी के ने बा तो लोकेशन चालू कर एकर ढोरी के ने बा तो लोकेशन चालू कर एकर तो लोकेशन चालू कर हमार लंड हे देबा। बस भाई लोग आज के बकचोदी यहीं समाप्त करता नहीं। आई होप कि तोनी के ई बकचोदी अच्छा लागल होई। तो अच्छा लागल है तो तुम लाइक कर दिया और चैनल पर नया बार तो सब्सक्राइब कर दिया और बेल आइकन के दबा के ऑल में प्रेस कर लिया कि ताकि हम जितना नया वीडियो डाली सब आप सब तक पहुँच सके। तो चलिए आज के बकचोदी यहीं समाप्त करते हैं। ओके, गुड बाय।